प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त पांच झन ओकर रानी, बाल बच्चा नइ हे गा। रानी मन दूसरा के बाल बच्चा ल देख के रोए लग गे, मालिक, हमन का करम करे? पांच झन में एक झन के पुत्र आ जातिस कहिके रानी मन रोए दूसरा के लइका ल देख के। हमन कोन जनी काय धरम करम करे। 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 लख चौरासी योनि भटक के। लख चौरासी योनि भटक के। मानुष तन ला पाए हन, हमन कोन जनी काय धरम करम करे। हमन कोन जनी काय धरम करम करे। कोन जनी का करम करे, कहिके दूसरा के लइका ल देख के रोए। अब एक दिन रात्रि में पति के सेवा करत रहे पांचों रानी, दू झन रानी रहे ते चरण दबात हे, दू झन रानी रहे ते भुजा, अउ बड़े रानी पटरानी रहे ते मस्तक दबात हे। अब पांचों रानी के मन में दुख हे ना, बाल बच्चा के सेती। अब आंख से आंसू टपके लग गे, चरण दबात रहे त चरण में आंसू टपकिस, भुजा दबात हे त दोनों रानी के आंसू भुजा में टपक गे। अब बड़े रानी मस्तक दबात हे ना, त मस्तक में आंसू टपक गे। राजा उठ के देखो सुमति, एक झन ले दू झन होथे, झगरा होथे, सउत मन, तेरा भी धुन मेरा हो, तू खाही कहे। अब वहां पांच पांच झन रानी ते में सुमति हे, पति के के संग सेवा करत, नानमुन बात हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब आंसू टपक गे, आंसू टपकिस तब कहे लगे, राजा उठ गे, कहे लगे, रानी हो, अरे भगवान के दे अन्न धन है नी, दौलत सब हे, लेकिन तुमन ला का दुख होगे, काबर आंसू में रोवत हो? का बतान महाराज, भगवान के दे तोर असन धर्मात्मा पति मिलिस, धन दौलत सब मिल गे, लेकिन नारी जीवन में एके ठन कमी रथे वो, जेकर कोख नी हरियाए ना, हाँ, त दुनिया ओला, हाँ, बुरी नजर से देखथे। ए बंझली ए, एकर हाथ के पानी पीना पाप हे, एकर मुंह देखना पाप हे। अइसे कथे, एको झन तो पुत्र हमन आप ल नी दे सकत हन महाराज। ई जीवन के दुख हे। राजा कहे लगे, रानी हो, अरे बाल बच्चा देना भगवान के हाथ बात, मइनसे के बनाए के नी होय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक काम करो, तुमन ल दुख हे ना, हाँ चलो काली काशी जाबो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे विश्वनाथ में अभिषेक करबो जल के, ओकर दया हो जाही ना, तब पुत्र का, हाँ, सब दे दिही भगवान, तुहर मन ला शांत करी। चलो, आत्मा ल शांत करना हे ना, त भगवान के दरबार जाना पड़थे। मंदिर, मंदिर काबर कथे ओला, दूसरा नहीं कहि देतिन जी। मन ह थिर हो जाए, तेकरे नाम मंदिर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब मंदिर ला अइसने काबर बनाए जाथे, अइसने? नहीं त हमन अइसे बरोबर छत ढालथन, त अइसे नहीं बना देतिन। अइसे, अइसे चौड़ा वाला कथों का, 12 बाई 12 कमरा बना देतिन। मंदिर काबर अइसे छुचकुच बनाए जाथे? काबर ऊपर में कलश राखे? जइसे फोन में टावर आथे, टावर रही, खड़े रही त तो बात होही। तइसने मंदिर में वो कलश हे ना, ते भगवान से डायरेक्ट कांटेक्ट करवाथे, हे ना? हाँ, भगत अउ भगवान के रिश्ता ऊंचे ल जुड़थे। मंदिर में जाबो त वो कलश के जइसे नीचे में खड़े होबे, तोर जतका मस्तिष्क में जो बात हे वो भगवान तक पहुंच जाही। अउ हाथ जोड़थन हमन अइसे, ये दे, ये हाथ जोड़थन, अइसे करथन का? तरी दहा, अइसनेच करथन ना। कांचो जान अपन ले बड़े ल देखबो तब हो, हे ना, माता पिता ल देखबो तब हो, हाँ, भगवान के दरबार में जाबो तब हो, अइसे हाथ जोड़बे ना, त हाथ जोड़बे त जतका मन के विकार हे, वो केंद्रित होथे। अब केंद्रित होही तेकर हरण करथे भगवान। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एकरे सेती मंदिर वाला घलो कइसे? हाँ, बनही ऊंच, हाँ, भगवान से डायरेक्ट कांटेक्ट, वो पूरा केंद्र करके भगवान तक पहुंचा देथे। तोला बोले के जरूरत नहीं। अब हाथ अइसे जोड़बे, त जतका मन के विकार हे, ते केंद्रित हो, हनन हो जाथे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जइसे हाथ जोड़े, मतलब तोर मन में श्रद्धा ही, भक्ति ही, भगवान के प्रति प्रेम ही, अउ पूजा करत हे, ततका जुवार आत्मा ह शांत हो जाथे। एकरे सेती ओला मंदिर कथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। काली कांसीपुरी जाबो, अउ उहां जल चढ़ाबो किहिन, त कतका जुवार जाबो कथे, बिहनिया। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। होत बिहनिया रानी राजा सब, हाँ, स्नान ध्यान करिस अउ पूजा पाठ के समान तग चले लग गे रानी मन पांचों झन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त रथ में जाबो, हाथी घोड़ा में जाबो महाराज, कथे नहीं, पद यात्रा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान बर एक कदम बढ़ाबे, त भगवान तोर बर 10 कदम बढ़ाही। चलो पैदल। तब तो काशी बर निकले लगे पदयात्रा। तब बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा। बोलो ना वो। कहींच नी बोलो त कइसे बने? सब ला भजन करना हे दाई ददा हो, ताली बजा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चले लगे कांवर धर के भगवान के पद यात्रा बोल बम जात। आजो काल जाथे। हाँ, सब बोल बम चड्डा पहिर के। कांचा चड्डा ल फोरक पहिरत ले रेंगत हे। ये हो, का हो, भोले बाबा के जय हो, सब ला नारा लगाना। महाकाल के नारा हे। मैं कहूँ ये हो, तुमन कहू का हो, भोले बाबा के जय हो। हाथ ऊपर जोरदार, सब ला नारा लगाना हे। ये हो, हाथ ला टांगना वो, हाथ ला नहीं टांगबे, कइसे बोल भगवान ला पहुँच। हाथ ऊपर, तहू मन ददा मन। ये हो, भोले बाबा की, ये हो, ये दाई हो। अब दाई घलो चिल्लाबे त तो, अरे ददा के नारा लगाबे, थोरे तरबे ददा। ये हो, का हो, भोले बाबा के जय हो। गाँव गाँव तरिया हे, भोले बाबा करिया हे कथे। कते कर करिया हे, मरे बर हे का? शंकर जी असन गोरा पुरुष नहीं हे। कर्पूर गौरम करुणावतारम। शिव जी सही गोरा पुरुष नहीं हे दुनिया में ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर बोल बम यात्रा करत कांसीपुरी चले लग गे। अब विश्वनाथ में जाके अभिषेक करे लग गे ददा शंकर जी भोलेनाथ। एक झन तो पुत्र दे देते, डेरठी दिया बरइया दे देते, पांच पांच रानी के मन सबो अभिषेक करत हे। राजा सूर्यभानु माथा टेके हे विश्वनाथ में, भोलेनाथ में आराधना करे लग गे। भोलेनाथ मेरी भावना पूरी करो। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोलेनाथ महाराज में अभिषेक करिस हे, आत्मा के पुकार ल परमात्मा सुनथे, त चार रानी के उम्र ह जादा हो गे, सबले छोटे रानी रहय चंद्रमती, पांचवा नंबर के रानी, हे ना? ओकरे गर्भधान हो गे, गर्भवती हो गे, भगवान की कृपा हो गे, रुक गे गर्भ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब गर्भवती होथे ना, तब माता मन के रूप बदल जाथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिणी अति प्यारी, सहज सुशील। अइसे चंद्रमती रानी गर्भवती रथे, ते माता मन ला, हाँ, कड़ा जबान नहीं बोलना, मीठा वचन बोले के। मीठा सबसे बोलिए, सुख उपजे चहुँ ओर। वशीकरण यहाँ मंत्र है, तजिए वचन कठोर। अइसे तो कोनो ल कड़ू वचन बोलना च नहीं हे, चाहे पुरुष हो, चाहे माता मन हो, सबसे प्रेम से बोलो। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। कोन जनी कब काकर दर्शन हो गे, त काकरो से कड़ू जबान बोले के नहीं हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात। बड़ा प्यार से मिलना सबसे, तुम जग में इंसान रे, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, ये बात। कोन जनी कब कोन ह मिल गे, तेकर कोई ठिकाना नहीं। ये सब बात। यही नहीं? तो प्रेम से बोलना, कड़ू वचन नहीं बोलना। अउ खास करके गर्भवती माता मन ला, काबर ओकर संस्कार ह लइका ल पड़थे ना। हाँ, जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुआर, तइसे तइसे खइरपा। माता पिता ल पहिली बने लागही, अउ लइका संस्कार हे, त गर्भ से लइका बनथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गर्भ से माता मन ला कड़ा वचन नहीं बोलना। हाँ, जइसे कहाथे तइसने। हाँ, त आजकल तो बड़ विचित्र हे। गर्भवती हो गे, है नी? पहिली के माता मन संयम करे, सास कहाय, है नी? एक थारी निकाले खाबो कहिके, ओकर सास कहाय, "जादा मत बोजा, लइका ह लदा जही तोर का जही का।" पहिली जादा नी खाय, नी खाय गा, धक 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 हो जाय। कइसे दिखथस यार? धक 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 लागथे दीदी। त एको कांवरा नी खाते रे, कथे पसिया ल पसाथों, ओला पीथों यार। एक बटकी पसिया ल निकाले, अतका मतका सीथा, अउ नून डारे, कुनकुनहा पसिया ल पिए। पहिली के माता मन एक बटकी पसिया कुनकुनहा, त तोर साथ तुम पिया था, वो पेट भीतरी में लइका ते सही ही जे। केवरी लइका, अउ गरम पसिया परथे, त एती तेती घुसथे लइका। हे भगवान, जरत हे भगवान कही। अब एती तेती घुसथे, तेला दाई माई कथे, "अई खेलत हे या खेला।" कइसे प्ले ग्राउंड हे, इहाँ खेलही? इहाँ खेल के मैदान हे का? हाथ गोड़ लमाए के जगह नइ हे, गर्भ भीतरी में। प्लाज्मा झिल्ली में बिल्कुल पैकिंग, जे विज्ञान पढ़ही ते जानही, जंतु कोशिका, पादप कोशिका। कइसे? अइसे बिल्कुल पैकिंग रथे, माड़ी मुड़ी, हाथ गोड़ लमाए के जगह नइ रहे। तिहाँ गरम पसिया ल पीबे तब जरथे, अउ जरथे त एती तेती घुसथे लइका। तेला दाई मन कथे, "अई खेलत हे या खेला।" नी खेले, ओला जरत हे बिचारा। अब इहाँ जरथे त वो जीव हा माता के पेट में आवा, भगवान ल पुकारथे, "मालिक, इहाँ निकाल, जरथे।" अउ लट्टू वट्टू थोरे इहाँ का। हमन एक दिन लाइन गोल हो जाई तो जे कमरा में हमन रोज सुतथन, तिहाँ नी सुतन। अई, अई, अंधियार हे दाई, उहाँ बघवा बइठे हे, रोज तो सुतथन। अब वो केवरी लइका उहाँ पेट भीतरी में न लट्टू, न कहीं, न कुछु गा, नी डर रही गा, डर्राथे त भगवान ल निवेदन करथे, "मालिक, इहाँ मोर निकाल।" अइसे कही, तब भगवान उहाँ प्रकट होथे। हर माता के गर्भ में, चाहे पशु हो, चाहे कोई भी जीव हो, पैदा आए पहिली वो जीव ल भगवान दर्शन देथे। हाँ। विष्णु जी ह पेट भीतरी, कइसे बच्चू कहे? हाँ, पेट भीतरी में रथे ते बच्चू हे, पैदा आथे ते हे बच्चा हे, जान समझ जा, छोटे हे बच्चू। नहीं, नहीं, अब भीतरी में जाथे त देखथे, इहाँ निकाल, कथे मोर भजन कीर्तन करबे रे भवसागर में जाके। हव मालिक, अइसे कही त दू ठन अंगरी में से भगवान पेलथे। हाँ, जा, भगवान के कृपा होथे तब आथन, उद्दे लइका पैदा ही ना, ओकर कनिहा ल देखबे चिन्हा रथे अंगरी के, भगवान अइसे भेजे रहिता। हाँ। सही तो हे वो, दूसरा ल पूछथस, हे नहीं? हमन देखे हन त कहत हन, तहू मन देख लू, सेंके चुप रे जुआन। वो पाछू म कनिहा म चिन्हा रथे, भगवान अइसे पेले रथे। हाँ, जा बेटा, भजन कीर्तन करबे। अब ये अइसने सत्संग होथे, अउ भगवान के, हाँ, वादा कर आए हन हम, अब आके बइठ गेन कथा म ना, भगवान प्रसन्न हो जाथे, बेटा, अरे मोर से वादा कर रहे, त आज कथा म आए हस रे, जीवन सफल हो जाए तो। तब हमन वादा करके आए। तूने वादा जो किया था वो निभाने आजा। तूने वादा जो किया था वो निभाने आजा। प्रभु श्री राम के गुण को गाने आजा। तूने वादा जो किया था वो निभाने आजा। तूने वादा जो किया था वो निभाने आजा। वादा करे हन, अब ये अइसने कथा होथे, तो भगवान प्रसन्न हो जाथे, जा बेटा, मोर आशीर्वाद। ते वादा करे, ते पूरा करत हस रे। अरे भवसागर में जाके भगवत कथा सुनत हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंद्रमती रानी के समय बढ़े लग गे, 7 महीना, 8, 9, 10, अउ जइसे 10 होइस हे, जोरदार प्रसव आगे, बालक पैदा होगे। एक प्रगट राजकुमार, एक प्रगट राजकुमार, एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राजकुमारा, एक जनम राजकुमारा। सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे ना। सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा